चाला आयो। चाला आयो। मानिम। मानिम। हे सत धर्मे। हे सत धर्मे। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। हे चाला आयो। हे चाला आयो। मानिम। मानिम। अक्कु। अक्कु। पंथ रूपे। पंथ रूपे। एम। एम। अम्मे कियादन। अम्मे कियादन। मानिम। मानिम। धर्म गुरु। धर्म गुरु। चितरंजन उराँव। चितरंजन उराँव। बबसी। बबसी। चिचका। चिचका। खुटा पटान। खुटा पटान। सेवा पूजा। सेवा पूजा। ननादम। ननादम। हे धर्मे। हे धर्मे। नमा गे। नमा गे। सुख शांति चिके। सुख शांति चिके। आदिम सिरजाचका। आदिम सिरजाचका। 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 इदका खुदका। इदका खुदका। ननक ननादम। ननक ननादम। मानिम दव लेखा। दव लेखा। अम्मे चादम। अम्मे चादम। ओन लोटा अम्म लेले निंग्है देबरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है देबरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धर्मे। शांति चिके धर्मे। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। जय धर्मे। जय धर्मे। सत धर्मे। जय सत धर्मे। हे आदिशक्ति। हे आदिशक्ति। अक्कुन। अक्कुन। ओन लोटा। ओन लोटा। अम्मे चिचका। अम्मे चिचका। ओधरा मुजरा गे। ओधरा मुजरा गे। उमरा खजरा गे। उमरा खजरा गे। मानिम अक्कु। मानिम अक्कु। दव लेखा। दव लेखा। अन्न धन। अन्न धन। रुपया पैसा। रुपया पैसा। लेके। लेके। अर्जी ननादम। अर्जी ननादम। बिनती ननादम। बिनती ननादम। हे चाला आयो। हे चाला आयो। नम्है अर्जी। नम्है अर्जी। बिनती। बिनती। मेनके आयो। मेनके आयो। नम्है चिचका। नम्है चिचका। अन्न अम्मे। अन्न अम्मे। स्वीकार ननके। स्वीकार ननके। स्वीकार ननके। स्वीकार ननके। स्वीकार ननके। स्वीकार ननके। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है देबरदम। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है देबरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धर्मे। शांति चिके धर्मे। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। तीन मुठा तिखिल लेले निंग्है देबरदम। तीन मुठा तिखिल लेले निंग्है देबरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। चाला आयो धर्मे पूजा करत ही तो ठीक है, सुख शांति है। चितरंजन दादा से जान बचैले हो। चितरंजन दादा मोर जान बचैले हो, ओकरे सब मोर ओकरे हाथ से झंडा लेले हियो। जय धर्मे, जय धर्मे। तो एंग्है नामे रई मुंशी उराँव, ग्राम गरिहारा, थाना पांकी, जिला पलामू, झारखंड। तो एंग्है दिक्कत रहचा खेड्ड नू सटका ही, तो धर्मे चाला आयो ही सेवा पूजा नना हेलरकन तो एंग्है मने सटका खतम मंजा, तो इन्ना सेवा पूजा ननादन। तो ई मनी झंडा गाड़ी चितरंजन बाबासी हाथे मनी होचकादन, तो अदिन सेवा पूजा ननादन। जय धर्मे। जय धर्मे। 5 होला है? कै मिनट होला है? ये एके बताओ तो। एक मिनट। एक बार कटल हला। फिर से। फिर से। चलो, शुरू करो। शुरू करो तो। मानिम नाम पंच रूपे भजन टूड़ोत, इसके बाद नाम अनादि ओरे कालोत। होरमर गे जय धर्मे। अभी एक बार धरती आयन कप्पा। अभी 1 मिनट बोले। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। ई बरा लगदम, बरा लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरा लगदम, बरा लगदम धर्मे पूजा नना गे। मानिम होरमर गे जमे जमा जय धर्मेस। जय धर्मेस। मानिम अक्कु नाम डबनी चुआ ती अम्मे लेके बरचकम। मानिम एंग्है नामे हको सुनीता उराँव, ग्राम बरनही, थाना पांकी, जिला पलामू, नाम राज झारखंड नू रअदत। मानिम नाम धर्म गुरु चितरंजन बबस ही सेवा पूजा नना गे नाम धर्म कुड़िया नू रअदत। धर्म गुरु चितरंजन बबस ही चिचका खुटा पटा किया नाम अर्जी बिनती नना गे होरमम इजका रअदम। हे चाला आयो, हे धर्मे, मानिम नमा गे जिया काया नू नीन कोड़े चिके, सुख शांति चिके। मानिम अक्कु नाम 5 रुपये भजन चिओत, इसके बाद नाम अनादि ही ओरे कालोत। तो होरमर गे जय धर्मेस। जय धर्मेस। चल बोल, जल्दी बोल। जय मेजमा, होरमर गे जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे हके बिनो उराँव और ग्राम उलगाड़ा, पोस्ट पांकी, थाना पांकी, जिला पलामू, टोला बरनही रई पद्दा। तो नमा गे जिया नू कोड़े मा रहचा, तो नाम चाला आयो गही खेड्ड मूलिम खटरकन, तो नमा गे जिया नू कोड़े चिच्चा, होले चाला आयो गही नाम पूजा सेवा पूजा नना लगदम। और एम चितरंजन बाबा गही ख़ेक्खा तुरु एम झंडा गड़ी नंजका रअदम। तो चितरंजन बाबा गही ख़ेक्खा तुरु झंडा गड़ी नंजका रअदम, तो एम सेवा पूजा नना लगदम, तो एमा गे जिया नू सुख शांति खतरा लगी। इदी बाबा के जय धर्मे। जय धर्मे।